वाह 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 चाबुस बड़ी बढ़िया चाबस अलबत कोनो गत बड़ी सुंदर है बड़ी नीमन बहुत निक लागल हमनियो के श्री मनोज गिरी जय हो व्यास जी से जय हो व्यास जी सुने के मिलल हाँ जी हमरे मियाज गदगद भई रौरो लोगन के जरूरे नीमन लागल होई सोभे गइल अपना अपना घरे अब एक राउंड के प्रोग्राम में बचल बा प्रोग्राम यहाँ के इतना मामसा देने विधवा बिलाप जब लगौनी तो मियाज गदगद भई हम बढ़िया बढ़िया लगा उ सब के भी समय होला ना हमार होली देखी सबसे पहले जब दूसरा के नकल करता नहीं तो नकल खाली करी ओरिजिनलो गीत में बा कि कच कच मार तारी आंख पियर फराक वाली तो वो दिन चिलैबू माई माई पियर फराक वाली तो रौरा बदलनी काहे में ओहू में ओधे रौरा गौनी पूरा पूरा ओ के ना कहनी हो देखी शुरू में बाटे ये गीत के हम गाई ले जानता नहीं कहां से जौन मेरा धनुष टूटल बा परशुराम जी आइल बानी आके कहनी है लक्ष्मण जी खिसियाइल बानी तो अइलह सवाल करे आकी जय माल करे धनुहा जब टूट गइल तब का हिसाब करे ओने बा फराक वाली तो देखी तुकबंदी के तरह लिखाला कि आंख ललियाइल बाटे अरे मोती बहुराइल बाटे पहले ई लाइन बाटे तो बा पियर फराक वाली कि आंख ललियाइल बाटे अरे माथा चकराइल बाटे अरे मुहवा से निकले नाही बात उन्हें कहता आंख तो हमार तुकबंदी कहता बात कि मुहवा से निकले नाही बात फरसा भाजस खाली आ देखावो तो बाड़े करमात काटे महाली फराक वाली तो इन्हें कहता हाली है अब रौरा देखी रौरा लिखला में हमरा लिखला में जमीन आसमान के अंतर बल्लबा अब तो कहता नहीं कि पियर फराक वाली आधा गौले बानी ई सब लय बड़ी पहले हमनी के आज के लय थोड़े हो ई 3-4 साल पहले की मार्केट के रिजेक्ट हो गइल बा ना तो हमरा से संगत करो अरे पटना से हावड़ा चलो आ तोहके घुमाएब दिल्ली लंदन उड़ा दो तनिक उड़ा दो बस एक लाइन मजा गिरी बाबा प्रेजेंट ऑफ द माइंड venerable present ladies and gentlemen and brothers and sisters I am very glad to see you thanks for this if you are melodious sound comes so please प्रोग्राम के जियान उड़ा क देली प्रोग्राम खैर चली बढ़िया बात बड़ी निक गौनी तो हमरा से सम्मत करो पटना से हावड़ा चलो अरे तोहके घुमाएब दिल्ली लंदन ए रबीना टंडन तोहके घुमाएब दिल्ली लंदन ए रबीना टंडन तोहके घुमाएब दिल्ली लंदन ए रबीना टंडन कि हमरा से सम्मत करो पटना से हावड़ा चलो हमरा से सम्मत करो पटना से हावड़ा चलो तो तोहके घुमाएब दिल्ली लंदन ए रबीना टंडन तोहके घुमाएब खैरी बात ना गिरी बाबा पुरान हो गई ए हमरा जाना तनी कौन गीत मार्केट में हिट कइले बा कौन गीत था ओकरा के बाद में गाए बिरहिया बिरहिया वही मेरा से रौरा चिल्ला तनी खैर में ना उठा दी कि बिरहिया लागेला एगो बिरहिया गीत बड़ा हिट कइले बा कौन हकवा कि हमारा पुलटवा पे कबहू बैठ के सटबे कि ना सुन सुन रे पतरका हमारा से पटबे कि ना बोल बोल रे चकर का हमरा से पटबे की ना तो बुल्लोय के रौरा कहत नहीं पियर फराक आज के लय हमारा बहुत पहले के लय लेकिन देखी खैर कोनो बात ना बहुत बढ़िया एगो बात जान ली गिरी बाबा हमार बात रौरा बुझात नहीं जौन अमीन साहब जब नापी करी ना श्री अमेरिका राम जी क्या बात
हनुमान जी के दरबार में 101 रुपया के हाजिरी लगौनी। हनुमान जी कल्याण के जय जयकार होकर मंगल के बरसात के बिघिन बाधा के नाश कर। हाँ जी अमीन साहब जौन जब खेत के नापी होला नु झगड़ा लागेला हाँ जी तो जौन खाता खेसरा नापाला नु जौन खाता खेसरा पर विवाद बहुत करे के नापे के चाहिए। रौराई कोनी हो कि होई कोलवो के काल महाकाल हो बजरंगी हनुमान में मैया अंजनी के लाल एक गीत में हनुमान जी के रौरा महाकाल से संबोधित कई। हाँ जी कोनी कि हनुमान जी के सामने महाकाल नहीं लगा। महाकाल एक ही है महादेव, चाहे महादेव कहे चाहे महाकाल कहे। महाकाल महावीर में या महाकाल में रौरा अंतर नहीं है बुझा। महावीर में या महाकाल में महाकाल एक ही है महादेव, महावीर दूसर चीज जय दी महाराज जगह पर भाई होई बेचारा रौरे बात हमें को छेड़ले नहीं तनिए कि जो राम दुआरे तुम रखवारे होत ना आज्ञा बिन पैसा रे। हनुमान जी जो पहरा करिन त केहू अंदर ना चला। एक बेर केहू समा गइल हनुमान जी के धोखा दे के हनुमान जी धोखा खा गइनी का रौरा एकरा के छेड़े के चाहिए। सुरसा परीक्षा लेवे जब हनुमान जी के गइली कितना देर खाती देवता लोग ई छेड़े के चाहिए। खैर कोनो बात ना चली राउर बात बोल के हमार बात बोल के जय दी महाराज गलती से इंसान हो जाला है कौन बात बहुत बढ़िया बहुत बढ़िया। तो आई पहले को लय दिखा देता नहीं बड़ी भाग से 84 लाख जोनी भ्रमण कइला के बाद ही सुंदर मानव के तन मिलल। ऐसन के सुंदर एगो बानर के तन मिलेला। चुनचुन बाबा ए चुनचुन बाबा है नेता की तन खुरकुन बाबा रौरो अंगिला गिल बका बानर के तो ना बानर रहता तब तो तरिए गई रहता। नल नील नहीं होते तो कोई काम नहीं होता। बंदर साथ ना देता तो जग में नाम ना। एगो औरी रुआ गीत गौनी है कि ये रामायण है पुण्य कथा श्री राम। जय हो एक और बाद की जब बाजल हनुगिरी बाबा आज अभी गीत रुक गौनी है तो साफ बुझाई कि चीनी के बीमारी ऊपर की आत्महत्या कोले उभर बरस सरवाई गीत ना सुन लेता तो उनके चीनी के बीमारी ऊपर जाए। क्या गाया है आप कौन से हार्ड हो जाए हां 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 बहुत बढ़िया बहुत बढ़िया। चली तो 84 लाख जोनी भ्रमण किला के बाद मानव के तन मिलल बा। एगो बात रोला कोनी है कि एगो लइका के एगो बाबूजी पढ़ावो जैसे लइका बेहुदा वैसन बाप बेहुदा। मने बताई कौन भागा ऐसा बाप होई जे अपना लड़का के पढ़ाई 7 दूना 40। हे भगवान का तुम 100 से 40 पर आइल बा तो ओइसन बाप पढ़निहार होई तो हम बेटा के उतर पढ़ाई। ओही तरह एगो बाबूजी चल गइल मैट्रिक के परीक्षा पर अपना बेटा के चीट करावे। मैट्रिक के परीक्षा पर एगो लड़का गइल मैट्रिक के परीक्षा देवे तो बाबूजी चल रहले चीट लेके। हाँ जी वो उतने पढ़ रहले एगो पकिटिया में चीट धले ले एगो पकिटिया में बिजली के बिल धले ले। लइकवा के चीटवा के बदले बिजली के बिलवे थमा दे। लइका पूरा लिख के आई। जब बाबूजी पूछले कि सब लिखा गइल तो सब तो लिखा गइल लेकिन गोलका मुहारबा जोन बात न हुए छूट गइल होवे। ऐसे चली होशियार के लक्षण है बहुत बढ़िया। कर्म प्रधान है जीवन में गौर करेंगे गिरी बाबा। कर्म प्रधान है जीवन में कर्म को करना ही पड़ता है। ये जिंदगी एक जंग है जिसे हर इंसान को लड़ना ही पड़ता है। समय बलवान है समय से कोई लड़ नहीं सकता इसलिए समय के साथ हर इंसान को चलना ही पड़ता है। चलने की बातें आती है तो कोई कांटों पे चलता है कोई फूलों पे चलता है कोई भूख से तड़पता है कोई जाम पीता है कोई गाली देता है तो कोई ज्ञान देता है कोई बंदूक दिखाकर लूट लेता है तो कोई भगवान के नाम पर दान देता है। इसे विचार करें कुछ शब्द भी बोली खाली है हिला के गमछा बिछाई के महाराज है बुढ़ारी समय में वो आदत पूरा भी ना छोड़नी है पूरा। चलिए कौन बात ना बढ़िया बात तो बड़ी भाग से ही मानो के तन मिले इस दुनिया में अइला के बाद लोग भुला जा लेकिन जइया वहां जइबो चुनचुन बाबा भगवान के दरबार में 5 को पंच मारे के हो ए जबालो 1 2 3 4 5 आदमी बैठ तो सूर्य प्लस पर बिकाए वाला पंच हवेलो। एक ओर से सूरज एक ओर से चंद्रमा एक ओर से आसमान एक ओर से धरती एक ओर से 200 दिशा जब घेर के बैठी तो अब पूछाए कि छेदा है कि लपेटा बाद में बुझाएगा। छेदा में लपेटा कितना दिशाया है बुढ़ारी समय में जाए कौन बात भाई छेदा है कि लपेटा हां जाए दो इसे विचार कर हमारे सब लेकिन विचार करी भाव लागलो हमरा कहाई कि बिना पुरुषार्थ जीवन कौना काम के सिर ना धरलस तो कौन कौना काम के भइल नाही दान पुण्य धन कौना दिन हिन खइलस ना अन कौना
तो दुल्हन कवना काम के थकाई ना दे तो वस्त्र कवना काम के जोगना नरेश तो सिंहासन कवना काम के भइला प्रसाद तो सावन कवना काम के लालन ना खेले तो आंगन कवना काम के इसे भाव लागेला खाए खातिर ढेर चीज बा बोलले बा लेकिन लोग जानता नहीं का खाता का खाता उहे खाता जौन ही कलयुग में हुए ही बजौन सा अनफीट लेकिन भाव लागल कि माखन मिश्री के ढेर लगल बा खोइबो कि ना रे बबुआ आ सुन माटी के लोला ई माटी के आ राम नाम तू गोइबो कि ना इसे भाव लागल कि माखन मिश्री के ढेर लगल बा खोइबो कि ना माखन मिश्री के ढोल लगल बा खोइबो कि ना माखन मिश्री के ढेर लगल बा खोइबो कि ना सुन माटी के लोला राम नाम तू गोइबो कि ना सुन माटी के लोला राम नाम तू गोइबो कि ना बोल माटी के लोला राम नाम तू गोइबो कि ना कोइल बाड़ गोदी में खला के जोइया से कोइल बाड़ गोदी में खला तोहरे का बात कहता हमरा कोई का कहता हरे राम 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 हरे हरे कोइबो कि ना बोल माटी के लोला मिश्री तू कोइबो कि ना सुन माटी के लोला हाथी राम नाम गोई बकीना 101 रुपया के हाजिरी नामवा का बताओ हो भाई ना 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 अच्छा अच्छा साजी हनुमान जी के दरबार में 101 रुपया के हाजिरी लोगों ने हनुमान जी कल्याण के लिए मनोकामना पूरा करी कि जाने ल जान जाई जो हिया जहान से कातिर बोली नहीं निकली जुबान से हमरा चुनचुन बाबा हाथी भोलेनाथ के सेवक मंदिर में पूजा पाठ करे वाला हर समय तत्पर रहे वाला हर साल हमने के बुलावे वाला हैं ऐसे तो निमन प्रियंका जीवा से जम गई रहे हां केने से खोज ले आई नहीं हो तो ऐसे भाव लागल मनोज भैया तनी गौर करे जान तरीका ऐसे कहल बा कि माखन मिश्री के ढेर लगल बा खइबो कि ना माखन मिश्री के ढोल लगल बा खइबो कि ना सुन माटी के लोला राम नाम तू गोइबो कि ना सुन माटी के लोला राम नाम तू गोइबो कि ना सुन माटी के लोला राम नाम तू गोइबो कि ना प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय इतना देर ले लोग यहाँ रही ना रउरा शिव विवाह शुरू कोई नहीं कहे के बेर सती दहन से छनले बनी कथा तले सभे अपना अपना घरे चल जाई विवाह होकबे ना कम से कम एक के दूगो गीत में विवाह समापन कर दी गिरी बाबा हम ही है कहे ना तो जाना तानी खैर चली राउर बात निक अंतर वही गातर माथवा मुरलो ये गुरु चेला रुको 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 ये स्वामी ना श्री अनिल बैठा जी 101 रुपए के हाजिरी लगोनी भोलेनाथ महादेव जी के दरबार में महादेव जी कल्याण करी तो हम तो बात फूट कॉलर नहीं दूसरे घर चली अब यहाँ के सती तो हम से शुरू कइले बनी संक्षेप में कथा सुना के जगह पर पहुंचता नहीं चुनचुन बाबा गौर करे मनोज भैया प्यार में वो जज्बात नहीं है सावन है बरसात नहीं है आपका चेहरा उतरा उतरा पहले जैसी बात नहीं है बचपन जिनके साथ में गुजरा आज वो मेरे पास नहीं है अरे आंसू दे के जाने वाले ये तो कोई सौगात नहीं आंसू दे के जाने वाले ये तो कोई सौगात नहीं है अब यहाँ के कथा कर लो कि परीक्षा लेके सती भवानी आ गई भोलेनाथ प्रण कईनी कि एक तन से अब सती तोहरा से भेंट ना हो ऊपर से उड़त कुछ समय के बाद पुष्पक विमान जा रहा सती भवानी पूछली कि का हवे भाव लागल कि तारा पिता के श्री भवानी भवानी देखो तीन लोक में चटकल बा फर्क इहे बाटे की
हमने दोनों जाने में खटकल बा, हमने दोनों जाने में खटकल बा, हमार पूछ नहीं खे, मत जा भोलेनाथ कहनी। लेकिन सती भवानी अभी शिव पुराण से तनी इकट्ठा हटेला आगे नीचे जय हो। श्री रघुनाथ सिंह जी 101 रुपया के हाजिरी भेज बनिया हनुमान जी के दरबार में, भोलेनाथ महादेव जी के दरबार में, हनुमान जी कल्याण के लिए महादेव जी मनोकामना पूरा करी, सबके मनोकामना पूरा करी। गौर करियो कथा, सती कहली कि जाए, भोलेनाथ माना कोई नहीं। सती के रूप विकराल हो गई, आ सती के देह से जौन बाटे एगो सती से 10 गो सती प्रकट हो गई। कई गो? 10 गो सती पैदा हो गई। 10 महाविद्या जौना के कहल गई, जौना के काली, तारा, त्रिपुर सुंदरी, भुवनेश्वरी, भैरवी, छिन्नमस्ता, धूम्रावती, बंगलामुखी, मातंगी या कमला, 10 महाविद्या के उत्पत्ति हो गई। जो भोलेनाथ के ऊपर टूट पड़ल तो भोलेनाथ कहनी कि अब का करी। भोलेनाथ के 11 गो रूप होई। हम पूछले नहीं कि 11 गो रुद्र, पूछले नहीं, कोई बोल देल नहीं कि 11 गो रुद्र कब भइले। उहे 11 गो रुद्र शिव जी जब देखनी कि सती के 10 गो रूप हो गई तो वहां के का कहनी कि अपन एगो बढ़ा के 11 गो रुद्र वहां पुनः फिर प्रकट और 10 के घेर ले। लेकिन सती उन्होंने बिना जब करे लगली, महाराज कहनी कि जा। सती गईली, भाव लागल, जब देखली कि आसन नहीं, समय कम बा, कथा के खाली बढ़ावो, समय कम बा, ऐसे सती गईली। जब अपमान देखली, कहीं लिखल बा कि हवन कुंड में कूद गईली, आ कहीं लिखली कि अपने आप अग्नि ज्वलित करके आओ में कूद गई। भोलेनाथ गईली, वीरभद्र गईले जाके गर्दन काट दिले। आ महाराज भोलेनाथ गईनी, आ कंधा पर लेके तांडव नृत्य करे लगनी। जब सृष्टि बुझाइल के प्रलय हो जाई, विष्णु भगवान जाके अपना चक्र से काट के आ पूरा शरीर के विखंडित करके जगह-जगह गिरौनी। जहां-जहां सती के शरीर गिरल वहां एक भगवती पीठस्थान। महाराज अब बात आवेला कि भोलेनाथ समाधि लगा लेनी। भोलेनाथ के इन्हें तारकसुर के अत्याचार बढ़ गई, सारा देवता लोग त्राहिमाम हो गई कि अब तारकसुर के मारी के तो भोलेनाथ महादेव के विवाह हुई आ ओकरा से 6 गो मुड़ी वाला लड़का पैदा हुई है, उहे तारकसुर के मरी। तो विचार करी महाराज, इन्हें राजा हिमांचल की हां उहे सती भवानी पार्वती रूप में प्रकट होता रही। तो भाव लगेला, एगो सोहर के लय लगेला, चुन बा कैसे लौ लगेला कि आजू के दिन सुबह। मनोज भैया कुछ सोहर के मोहर लाग ये भगवान भौजी के ओर से कितना रुपया देनी मनोज भैया? हमार अधिकार न बा, भाभी में अधिकार न बा। भाभी के माता समान कहल बा, भाभी के माता समान कहल बा। आए अब रौरा खानी लोग रिश्ता के बिगाड़ देवे। आए पिंटू बाबा तो आजू के दिन सुबह पैसा ले ली पहले हई। मनोज भैया के बबुआ यानी हमनी के बेटा बड़ी सुंदर गावेला, बहुत सुंदर गाते हैं। मियाज गीत हो जाला, फिर 100 रुपया के हाजिरी लगाऊंगी। बेंजू बजा, कलाकार है। पावन पावन अति, अरे सुंदर पावन अति सुंदर है ललना, ललना लिहली है बबनी आवा, तारा महलिया उठे सोहर है। ललना लिहली है बबनी आवा, तारा महलिया उठे सोहर है। लिहली है बबनी आवा, तारा महलिया उठे सोहर है। सुनी मीनारी बनी तेरी अंगिया, सुनी मीनारी बनो तेरा गजरा, बनो तेरा गजरा, सुनी मीनारी बनो तेरा गजरा, सुनी मीनारी गजल ना सुने, गजल ना सुने। सुनी मीनारी बबनी आवा, तारा महलिया उठे सोहर के मोहर हमरा चुन बाबा के ओर से ढेर सब लागल। हनुमान जी कल्याण के मनोकामना पूरा करी। भाव लागेला, कौन सखी मंगल गीतिया गावेली थोरिया बा, जावेली थोरिया बा, जावेली हे। कौन सखी मंगल गीतिया गावेली थोरिया बा, जावेली थोरिया बा, जावेली हे। कौन सखी मंगल गीतिया गावेली थोरिया बा, जावेली थोरिया बा, जावेली हे ललना।
मंत्री जी खबर जब पवले तो धांगड़ीन बोलावे कथा कही जा रोके बेगो होली जब होली के अच्छा रउरा जौन होली गौनी वाह वाह बहुत बढ़िया नीक लागल जय हो मनोज भैया भाव लागल तले जब मैया पार्वती के जन्म भइल त बीड़ा बजावत नारद बाबा आ गइले हरि गुण गावत नारद बाबा आ गइले नारद बाबा जब गइले हाथ देखले तो कहले कि सब कुछ ठीक एगो गड़बड़ बुझा कि बरावा मिली है बौरा सब कुछ ठीक एगो गड़बड़ बुझाला बरावा मिली है बौरा बरावा मिली है बौरा हो एक बौरा बरावा मिली है बौरा बरावा मिली बौरा ए बौरा बरावा मिली है बौरा तो सब कुछ ठीक बाकी गड़बड़ बुझाला अरे बरावा मिली है बौरा महाराज अब आगे का होता चली कथा यही जरूर